उल्टा वरी से कहली काजी चहुप गईली पहुँच ओहर से करबा तो चहुपा नंबर का करबा नंबर तो लिखल बा लेकिन भीतर बा नंबर सवेरे मिल जाइए घर रहते मंगिया तब बड़ा अंतर हुए हो तो वह मेहरारू कलश की पहुँचले कि ना लेकिन बनरा कूदल पानी में काम बिगड़ न गए हो। बनरा जब पनिया में से निकलता कि अब पानी पियो बा जेऊ पनिया में से ऊपर आके किनारवा चढ़ल तो बनरा पहले बानर रहल पनिया में से निकलत का कि ओकर देहिए बदल गई रहल पहले बानर ऊ हो गई मेहरारू आ मेहरारू ऐसन हो गई कि न कपड़ा लत्ता कुछ ना बा बिल्कुल ओपन सेक्सी फिल्म चलती है। अब का कहीं उघार बता का कहीं ओके उघार निघार मेहरारू के रूप में वो बंदर के शरीर बदलल तो बिल्कुल नंगे मेहरारू बन के खड़ा बा और शरीर ढकल रही तो इज्जत बचल रही लेकिन उघार बाटे तो हेती हेती हाथ बाणस हो तो कबो हेने तो पतिया तो कबो हेने तो पतिया तो 5 मीटर की साड़ी में भाई आधा उघार रहा थे दे तो हेती मुखी हथौड़ी से केतनी तो पाई तोपत बा लेकिन तोपात ना बा घुची मुची मार के बैठल है कि मार के किकुर के बैठब त हई ही सवा ठेंगनवा के दबा जाई आई कुल नीचे हो जाई त कोनो देखी ना सोचत बा कि इज्जत बच जाओ लेकिन भैया हो बे तरह के ना बतौलिए कि यार राजा बैठल जनाथ की ई देखले रहले कथो कि जिया राजा टाका तो ई पिटाइल हो फगुआ हर साल फगुआ के दिन बे मारल रही न जाला फगुआ के दिन हर साल ही मराला कहें से कि देसियावा पिए ला या पी लिया तो केहू के अटपट बोली हाँ अटपट बोले ला तो एक साल जो पिछला साल फगुआ बीतल है ये मारल गई ना बड़ी बड़ी मार अब मार के इनका वो कुल बटोरी टाका का लागल कुल हरदी उर्दी लगा के गमछी से उजर बनना सो सवेरे हरदिया सोख के गमछिया पियर हो गई तो सवेरे कितने लड़का बोलो सो कि जय सुहेलदेव तो ये कहा कि सार लोग हम सुहेलदेव में ही मरले हो सो कलिया का बनले रहे हरदी रही खून फाटे खाते तो इनका हाल यही से कथवा कि जिया राजा फगुआ के दिन ना बोले ना तो कहरन बिहान भेजे